बैठी है? अरे बेटा, यूं ही बैठी हूँ तावड़ा रे मायने। तू कठे ही इतनी देर? मैं तो बाहर खेलती हती। अच्छा। मम्मी, आपां तिलिया लाडू कद बणाई? अरे तिलिया लाडू बणावां बेटा, मने ठा आज मकर संक्रांति है। मम्मी, हेंगों रे बणा दिया। हेंगों रे किन किन बणा दिया? खुशो बा रे और फुग्जी रे। हैं? हाँ। हेंगों रे बणा दिया? हाँ। अरे आज कांई माँ बेटी बातां करो हो? अरे मैं तो करां जिकी करां, थे ही तो तैयार हो नी जो। अरे बायरे जाऊं, पछे आज तिलक रो थके, जको तिलिया लाडू ले जाऊं, आखरी ड्रेस काढ दे, बे काढ दे। काढ दे बे, थे लान घणा धरिया, अन कोई जरूरत कोनी है जाणा री। जाऊं तिल हकरात काढे पुन। अर म्हाणे लाऊं न कनी देखो, आ छोरी कणेक री करे, तिलिया लाडू खाऊं, तिलिया लाडू खाऊं। अरे तू यो कांई केवे? देख, आज मकर संक्रांति रो त्योहार है। अरे अपणे वास्ते बहुत मोटो त्योहार है। अन तू यो केवे, अरे बेन हवाणी रे भाग री मिले। अन तू यो बोले। बेन हवाणी रो तो थे सोचबो करो ने लान, छोरी घर रे मायने भूखा बैठी जिकी, तिल खाऊं, तिल रा लाडू खाऊं करे, पूरे बारे मायने बणाई दिया। तो थारा हाथ दिया भगवान थने तिलिया लाडू थारू घर में नी बणे, ऐ थने मोल ले लेणा पड़ी। तो अरे थे तो मोल लो ना, तो थाणी बेन रे तैयार बैठा हो। अरे बेन हवाणी रे तो मैं ले जाऊं ना, मोरो फर्ज है। जे तू घर में बणा देती तो मैं घर में ही ले जावतो। हैं? आज इतनी दुकानों में मार्केट सजिया धजिया है, तो उठू लेन जाऊं। अन तू भैया तू कपड़ा नी घाली तो हूँ तो हेरू लेन जाऊं, पण मैं तो मारी बेन रे जाऊं। ओ हो हो, थे थाणी बेन रे हेरू लेन आओ, मारे कदी लेन आया, कोई चीज लेन आया कदी? अरे गेली, थारे कांई कमी है, कांई कमी राखी मैं थारे? अन तू मने मारी बेन रे घर जाओ तो तू मने रोके। अपणे हाथ तू जितो पुन निकले के, वो अपणे पुन निकालणो चाहिए। अन तू इयां के ना देवे मने। एड़ो थाने पुन करणा री शौक आवे तो घर में लियो, मैं माँ बेटियां खा लेवां, थाने पुन ही पुन मिल जाई। अरे घर में खड़ावणो तो मारो धर्म है, लेकिन बेन हवाणी रे मारे ले जावणो ही मारो धर्म है। उणे कने घणी है, थाने थे देवो न उनु घणी उनको भर जाई, उने एड़ी की कमी कोनी उने। अरे डावड़ी, देख, बहन आस करे भाई री, पीरियो री आस करे कि भाई मारे 9 दिन है, मारो बीरो घरे आयो, अन तू यूं ना देवे मने। इयां कांई केवे डोपी, मकर संक्रांति रे दिन नी जाऊं, जण कणे जाऊं तिल लेन? वो एक त्योहार ही आवे साल में। जीजा जी एकदम सही कह रिया है। अरे, बीरो आयो मारो। अरे, मामा, मामा, आई जा। की करे तू? अरे, बीरा लो। और तू कांई कह रही है पूजा हो? कांई कह रही हूँ भाई? मैं थारी सब बातां सुन ली हूँ। कितनी गलत बात करी है तू। आज देख, मैं थारे वास्ते तिले लाडू और बेस लेन आयो हूँ। हाँ, देखो, अन मने मारी बहन रे घरे जावण सु रोक्या। बहनोसा, मैं थारी सब बातां सुन ली। पूजा, तू मारी बहन होते हुए एड़ी बात करी, कितनी शर्मिंदगी री बात है। देख, मैं थारे वास्ते तिले लाडू बेस लेन आयो हूँ, थने कितनी खुशी हुई है। बहनोसा री भी तो बहन है, वा भी तो बाट जोवती होला, आज तिल सकरात है। ज्यूं मैं थारे वास्ते बेस अन तिले लाडू लायो, ज्यूं वा भी तो बाट जोवती होला कि मारो भाई आवेला। तू बहनोसा ने क्यों मना करे पूजा? सालो जी, आज मैं इने कहनी चाहूँ, अन देखो, थारे में कितना अच्छा संस्कार, और इन्हें संस्कार है, इतनी घमंड होगी इनमें, इतो घमंड। बहनोसा, आज मैं बहुत शर्मिंदा हूँ। पूजा, तू आ केड़ी बात करी है आज? आज देख, थारे कारण आज 9 दिन थारो भाई थारे आगे शर्मिंदा है। तू थोड़ो घणो सोच, अगर थारो भाई ओ बेस और तिला लाडू नी लावतो, थारे ज्यूं चोट पहुंचे के, ज्यूं मारी बहन रे चोट पहुंचे। अन थारो भाई आयो जण तू कितनी राजी हुई। कितनी राजी हुई। और देख, इन मामा ने देख ना रिद्धि आज कितनी खुश हुई है। ज्यूं बहनोसा री भी तो भाणजा भाणजी है, वे भी तो खुश होवेला। और हर एक भाई रो फर्ज होया करे, हर तीज त्योहार रे माथे मिठाई, तिले लाडू, बेस लेन जावे। बहन रे घर में भले कितो भी होवे, लेकिन भाई विने घर में जावे नी, खाली हाथ जावे तो भी विने बहुत खुशी होया करे। और तू आज एड़ी बात कर, बहुत गलत बात करी है पूजा आज। सालो जी, थे टाइम माथे आया अने इने समझायो, पण इने समझ आवे जदे नी, इने समझ आवे जदे वे नी। बहनोसा, मने लागे कि हम पूजा ने समझ आई गयो वेला। नहीं, नहीं, मने समझ में आई गयो। अन थे चालो घर रे मायने, मैं काढूं सूट, थे जाओ थाणी बहन रे। और सुन, बढ़िया हूँ बढ़िया बेस निकालन देवेला बहनोसा ने। हाँ। ठीक है? मारी बाई घणी राजी वेला। तू भी साथे चाल, मैं तो कहूँ तू भी साथे चाल। हाँ, हाँ, साथे जाणो चाहिए। हाँ। थारा भाभी सा भी आज खुद रे काम कोई गयोड़ा था, इन वास्ते मारे साथे नी आ पाया। अब तू जा, फटाफट बेस निकाल और बहनोसा रे हाथे जा। हाँ भाई, थे सही कहो, गलती होगी मारू। मैं वो बिल्कुल नी सोचो तो कि आज मन्ने कितनी खुशी हुई है मारे भाई आणो, तो याने भी खुशी हुई, यानी बहन ने भी खुशी हुई। गलती होगी मारू, मने माफ कर दो। हाँ पूजा, मैं वही चाहतो कि थने हैंग बात समझ आ जावे। अबे थने बात समझ में आई गई है, तू फटाफट तैयार हो, ने बहनोसा ने ले ने जा, ताकि ननद थारी खुश हो जावे। अरे डबल राजी होई कि हमारा ननद भाई सा आया। हैं? होई, बिल्कुल होई। है क्यों नहीं, पण थारे मांयने इतो घमंड कठूं पड़ियो, गैली, तू हाल हाथे और देख, मारा भोणजा न भोणजी किता राजी होई कि मारा मोमीसा न मोमा आया, हैं? तू चाल साथे और देख बढ़िया कपड़ा ले ले और भोणजा भोणजी री कपड़ा ले ले, ठीक है? और तिलिया लाडू ले लाऊं, बाजारूं ले लाऊं। लो भाई, थे घर में तो हालो, हमें थे मने माफ कर दो, अठी ऊबा रेवो कई। अरे एक मिनट रुक बेन। पूजा, मैं थारे वास्ते तिलिया लाडू लेन आयो, पहली ए दे दूं, नहीं तो मारे हाथ में ही रह जावेला। ए ले। लो, चालो, चालो। तिलिया लाडू, हाँ, तिलिया लाडू रिद्धि, मुंडो करा। रिद्धि ले। हैं? ठीक है, लो चालो। चालो। आ जाओ। हालो जी, एक बात कहूँ थाने, आज आ मने बहन रे घरे जाणो सूं रोक्यो, एड़ी लुगाई और भी घणी वे, जिकी बहन रे घरे भाइयों ने रोके। आज भी लुगाई ने सबने अकल आई कि भाई, भाई भाई होवे और बहन बहन रिश्तो होवे। बिल्कुल। घणी लुगाई ने अकल आई। बिल्कुल आई। तू अकल ले ली, थार वजह आज घणी लुगाई ने अकल आई, ठीक है? अरे हाँ, मने माफ कर दो। देख, बहनोसा री खुशी। आज पहली मने लागे इतो खुश कदी नी देखे वेला। इण वास्ते भाई ने कदी बहन रे उठे जाणो नी रोकणो। नी रोकणो। ओ ले बेस अब थारो। ओ ले। अब तू तैयारी कर। लो, आओ बैठो, आओ बैठो। और सुनाओ सालू जी, कीकर है? और सब बढ़िया है एकदम। बढ़िया है। आज आ मकर संक्रांति है और अपने त्योहार इनमें जितो हाथ पुन काढोगे, उतो फल वे। उतो बढ़िया है। हाँ, हाँ। पापा, मारो डब्बो खोलो नी। लो। मामा कनु खोलां। ए, रिद्धिड़ा। आ सुबह री करे। हाँ। मम्मी तिलिया लाडू बणा, तिलिया लाडू बणा। ए देख, थारे वास्ते तिलिया लाडू। अले, मारो रिद्धिड़ो तिलिया लाडू खाई। हाँ। खा ले। लो बहनोसा, थे लो। लो, लो। पहला थाने खड़ाऊं। आज आ खुशी मारे घर में थार वजह आई, नहीं तो मारे घर में कोटा कितो मोटो कजियो होतो। अरे नहीं, नहीं, एड़ी बात होवे नहीं, नहीं। पूजा, ले तू ही मीठो मुंडो कर ले। अरे आज कई। लो, लो, आप लो। देखिए भाई बहन रो प्रेम। हाँ। मैं तो कहूँ हर त्योहार माथे भाई रो बहन रो प्रेम दूणो चौगुणो होणो चाहिए। बिल्कुल होणो चाहिए। अब मकर संक्रांति है, मैं तो तिलिया लाडू बड़ा खा लूं। आप लोग भी घर बणाजो और खाजो। और गजब टेस्टी है भाई। है, खटू लाया? कड़क लगा? मस्त लगा। किधर लाया? हालो जी, किधर लाया? अरे घरे बणाया। घरे बणाया? तो? ठप्पो तो घरो को लागे। ठप्पो तो हम देखो यूं है कि आजकल थोड़ा सो सा चले हो। अच्छा, अच्छा, लाइट रखो। बाजार ठप्पा लेन आ गा, तिले लड्डू घरे बणा दिया। यूं? बाकी बढ़िया लागे। आ रिद्धि बेटो तो नया लोगो। अरे, आपे तो घर रा हा जण थाने कह दियो, बाकी दूजे के भेजा जण कहवां कोनी, बाजारू लाया। तो ही घरे बणाया कर। हाँ। घरी चीज री ओड़ नी वे। ठप्पो तो थारा आई गयो। हाँ। हम तन तिले लाडू बणा दीजिए, बगा है बस। वाह। ये मजा ठीक करो। और फैक्ट्री में किकर काम काज चले? काम काज एकदम जोरदार है। या, बात में बढ़िया है। हमें टाइम निकाल ना आयो। तू तैयारी कर। तिले लाडू हम तुम्हारे पास कोनी बनावनी है, ले लाऊं बेटा। तो देखो, तो तुम्हारी बेइज्जती करो मारे भाई रा। हमले बेइज्जती कोनी करूं, हमले बना दीजिए घरे आकरा। कहियो। हेलो जी, सही है कि नहीं है? सही है। हाँ तो सा, और जो वीडियो मैं बनायो हाँ, मकर संक्रांति रे लेन बनायो, कटे कटे एड़ा घरां में किस्सा हुवे, तो मैं तो उन्हें कहूँ भाई, मकर संक्रांति रे दिन कपड़ा रो दान, तिल रो दान करने सूं गंगा में स्नान करे जितो पुण्य मिले। बिल्कुल मिले सा। तो तिल संक्रांति रा आप बहन हवाणी ने और गाय रे चारो व्यो, काफी एड़ा पुण्य हाथ गरीबां ने जितनी खुशी दे सको उतनी खुशी दो। हाँ, कंबल वे बांटनी, कंबल सब बांटनी। चीज करनी। बिल्कुल। और त्योहार साल में एक बार आवे, अन सबसे बड़ो है कि और तिल, और जो तिल है नी, और विष्णु भगवान उत्पत्ति हुई इनु। उत्पत्ति इनी विष्णु भगवान करी। तो तिल में विष्णु भगवान रो वास होया करे। इन्हें खाणो घर में भी शुद्धता आवे और मन में भी शुद्धता आवे और बुद्धि में भी शुद्धता आवे, ज्ञान बढ़े। तो आज रे दिन जितो तिल आप घर में खावोला, लाडू बनावोला नी, जितो बांटोला उतो बढ़िया प्यार मिलेला। बस, बताइए कौन, खुशी हमेशा बांट ले, मिल्या करे। आ देखो, इनाल जो पूजा। हाँ। अब कई हाथों हाथ ही तिले लाडू बनाने लाए। हाँ। अरे ना हो। आज क्यों गलती करी नी? एड़ी कोई बहन हवाणियो कोई गलती मत करजो। कोई मत करजो। पूजा आप कह दो। ओ जिको मकर संक्रांति रो त्योहार होया करे, इन मायने ओ ज होया करे कि आप आपरे हाथों कितो दान पुण्य कर सको। बिल्कुल। 14-14 चीज वैसे बांटिया करे, पर आप आपरी इच्छा अनुसार बांट सको। तो इण दिन बांटणो चाहिजे, दान पुण्य करणो चाहिजे और तिल रा लाडू, दो दो, दो दो लाडू तो आपने देणा ही चाहिजे और घर में जरूर बनाणा चाहिजे। हाँ। सुगन होया करे है ना। आ बात सब बढ़िया कही है कि घर में जरूर बनाणो चाहिजे। हाँ। बिल्कुल। तो हम एक बार मैं और मीठो मुंडो कर लूं। कर लो यार, कर लो, कर लो, हालो जी, कर लो आज तो। थे लोग भी जिका देख रिया हो, जरूर जरूर तिल रा लाडू खाईजो सा। आप सभी ने हैप्पी मकर संक्रांति। हैप्पी मकर संक्रांति। तो ओ वीडियो सा आपने केड़ो लागो कमेंट जरूर देजो, और चोखो लागो है कमेंट जरूर देवणा, और आगे शेयर करजो, लाइक करजो, चैनल ने सब्सक्राइब करजो। मैं आपरो अपनो राजस्थानी कलाकार बालू चौधरी। मैं दिलीप वैष्णव। मैं पूजा वैष्णव। और ए अपणे नया चाइल्ड आर्टिस्ट। हाँ, चाइल्ड आर्टिस्ट रिद्धि। ठीक है सा, तो रिद्धि रे माथे आपरो आशीर्वाद बणाए राखजो। ठीक है सा, राम राम सा।